सभी कांवड़ियों से निवेदन है सोशल डिस्टेंसिंग का पालन करें और 1 गज के दूरी बना के रखें और हाँ मास्क लगाना ना भूलें। बोलो बैजनाथ की। आप सुन रहे हैं गाजोल रंगवाज और पप्पू पासल को। जिला मोतिहारी से साड़ी लाइल बानी अपना बाजारी से। कांवर लाही दीना जिला मोतिहारी से साड़ी लाइल बानी अपना बाजारी से। तभी कांवर में झुमका लगा दीना हमरा मनवा के सरे पूरा दिन। सबे कांवर में झुमका लगा दीना हमरा मनवा के सरधा पूरा दिन। बोलो बैजनाथ की। आप सुन रहे हैं गाजोल रंगवाज और पप्पू पासल को। बानी पैसा खर्चा लगीन के हवे से लाई बचूरी अपन लाग कीन के। रखले बानी पैसा खर्चा लगीन के हवे से लाई बचूरी अपना ला खरीद के। माई कहले हले ले अइह बालाजी देवरा घर ही में कइले बालाजी। सबे कांवर में झुमका लगा दीना हमरा मनावा के सरधा पूरा दीना। सबे कांवर में झुमका लगा दीना हमरा मनावा के सरधा पूरा दीना। बोलो बैजनाथ की। आप सुन रहे हैं गाजोल रंगवाज और पप्पू पासल को। कही राजा जाएला मेला पप्पू पारसल पिया बहरे रहेला। एकरा से कहीं नीतीश जाएला मेला राजा राजा बहरे गए। माई कहले हले ले अइह बालाजी देवरा घर ही में कइले बालाजी। सबे कांवर में झुमका लगा दीना हमरा मनावा के सरधा पूरा दीना। सबे कांवर में झुमका लगा दीना हमरा मनावा के सरधा पूरा दीना। ताही दिन जिला मोतिहारी से साड़ी लाइल बानी अपना बाजारी से। कांवर लाही दीना जिला मोतिहारी से साड़ी लाइल बानी अपना बाजारी से। तभी कांवर में झुमका